एक विवाहित महिला के संग गर्भपात कराए अउ जेठ के संग दबावपूर्वक अनाचार करा के जान से मारे के धमकी देवइया आरोपी ला पुलिस ह गिरफ्तार कर ले हे। दरअसल पूरा मामला बिलाईगढ़ ब्लॉक के नगर पंचायत भटगांव के हे, जिहां एक बछर पहिली पीड़ित महिला भटगांव थाना जाके अपन पति अउ जेठ के खिलाफ जबरन गर्भपात कराए अउ अनाचार करा के जान से मारे के धमकी देहे के शिकायत कराए रहिस। अभी मामला म दूसरा आरोपी फरार हे। ये दिनांक 27/2/2020 की घटना है। पीड़िता जो है, भटगांव की ममता सिदार जो है, अपने पति और जेठ के खिलाफ में 376 और जान से मारने की धमकी के संबंध में रिपोर्ट दर्ज कराई थी, जिसकी विवेचना पूर्व से की जा रही थी। दिनांक 9 तारीख, 10 तारीख के 9 और 10 दरमियानी रात में मुखबिर से सूचना मिला कि आरोपी प्रशांत चौधरी जो है देवभोग में पोस्ट ऑफिस में कार्यरत है और वहीं लुक छिप के रह रहा है। इस सूचना पर मैं स्वयं अपने स्टाफ के साथ वहां जाके दबिश दिया तथा एक आरोपी प्रशांत चौधरी, जो कि पीड़िता का पति है, उसे लाकर थाना लाए और आज गिरफ्तार करके उसके रिमांड में भेजा जा रहा है।